भाभी जी, के करो? रोटी बना बेटा। मम्मी, आलू की सब्जी बना रही हूँ। मेरी बेटी आलू की सब्जी खाओगी, हैं? जा खेल, बना दूंगी, हैं? भाभी, आलू की सब्जी ना बनाइयो, कई दिन हो गए खांदे। आज कढ़ी बना दियो, कढ़ी में जी कर रहा था। क्यों, कढ़ी वाले लाग रहे हैं? हाँ, बा कढ़ी। आलू की सब्जी बनाएगी, खा ली, चल, खानी हो तो। क्यों कर संदीप? कुछ कोनी भाई। हैं? कुछ नहीं हुआ। रो क्यां तै है? हैं? क्यों कह रहा? मन्नै भाभी तै। हाँ। कढ़ी बनाने की कही थी। हाँ। मैं नाट गई। कढ़ी बनाने नाट गई? हाँ। तो किमे और सब्जी बना रखी होगी? ना, और सब्जी कुछ कोनी बनाई, कढ़ी खाने जी करा था आज। अच्छा, तो रोण वाली कौन सी बात होगी? पागल, बनवा देंगे सब्जी। धमकान लगी। हाँ, तो कढ़ी बनवा देंगे, कोई बात कोनी, धमकाए नहीं। भाभी माँ समान हो पागल, इतना वो नहीं करया करें, ठीक है? जा, पढ़ ले, पढ़ ले। कड़े बैठ रही है? यारी। कड़े? यारी रसोई में। अच्छा, रसोई में। हाँ। अच्छा, नू कहूँ था मैं, रोटी बना ली? रोटी तो बना ली मैंने। तो कढ़ी बना ले यार। के बात आ संदीप, नू कह था कढ़ी बना ले? संदीप तो नहीं कही था तै। वो छोरा का नाम ना लिया कर बार बार में, ठीक सै? और मेरा ना आलू की सब्जी खा खा के पेट में गर्मी सी महसूस हो रही है और कढ़ी खाने के जी में आ ही रही है आज। ये तो मैं आलू की बनाऊं सूं, और तुम्हें बेरा कितनी महंगाई हो रही है, दो दो सब्जी बना करेंगे। ओहो, तो आलू की मार्फत आ गई, गेर दे उन आलू ने, सामने बना लिए, आलू बना लिए। दो दो सब्जी होया करके, थमने बेरा होना चाहिए। अरे दो क्या की होगी फिर, कढ़ी बना ले, सामने भी खा लेंगे। उन आलू काट रखे हैं वे। आलू काट, आलू बिगड़ जाएगा कि उनका, जाडे हुए हैं। ये तो आलू की बनेगी तो। और खा लियो आलू। मतलब तन्ने कढ़ी बनानी कोनी, तन्ने कढ़ी बनानी कोनी। तू बता, संदीप ने कही था तै। और संदीप भी कहने लग रहा था। तो छोरा ने बीच में लेना जरूरी सै, ले छोरा ना लेके खड़ी हो जाएगी बीच में। बोले संदीप ने कही, संदीप ने कही है। भाई सै मेरा, अरे यार, उसमें कितनी बात होगी ना, उसका नाम पहले बीच का में ठोकेगी। तो ये आलू की बनेगी तो इसको। कोनी बनानी तन्ने कढ़ी? मैं कोनी बनाऊंगी। जा, ठोक ले उन्हें तू एकली। वो ना नाश कर रही है, वो नाश करवा के छोड़ दूंगा मैं धणी मेरा बीच में। यो के ले रहे हो? कढ़ी ले आया हूँ। के बात, कोई भंडारा बन रहा था कि? तन्ने के मतलब भंडारा तै? तन्ने तो कढ़ी बनानी कोनी थी। अब मन्ने कढ़ी लेनी थी। मन्ने दे दे थोड़ी। हाँ, दे दूंगा तन्ने कढ़ी। और दे दे थोड़ी। तू आलू की सब्जी खा ले। संदीप है? यो भी बता, कौन बंद करके? संदीप है? हाँ भाई। के मेरा लगदा, के करया करे तू, कुआड़ बंद करके? पढ़ूं सा। पढ़ा था? हाँ। फिर कुआड़ बंद करने जरूरी हो यार? शोर शराबा करेंगे जे बालक जब हो, टेंशन से। चलो, रोटी खा ली? भूख कोनी भाई। भूख कोनी है? हाँ। पागल, चल, रोटी खावांगे। चल। आराम, बैठा से मेरा मटा, इधर। रोटी खा। ना, मन्ने भूख कोनी, मैं कोनी खांदा। दिक्कत है, थप्पड़ मारूंगा, भूख कोनी तन्ने। तेरे पर डटा जा है। बोल, इसने भूख कोनी। ले। संदीप? बस भाई, मैं कोनी खांदा। अरे क्यों गया? संदीप भाई, अरे क्यों गया रे? अरे संदीप भाई, अरे, अरे भाई, क्या बात होगी संदीप, बता तो दे। कुछ नहीं हुई। किसी ने किमे कह दी? हाँ। तेरे भाभी ने कही है? हाँ, हाँ। बता मेरे तू, संदीप। बता मन्ने, के बात होगी? कुछ नहीं। हैं? भाई मेरे कानी देख, के बात? कुछ नहीं। हैं? कुछ नहीं। फिर रो क्यां खातर है? बस वो टेंशन। क्यां की टेंशन होगी? मैं बैठा हूँ टेंशन लेने खातर, हैं? तू टेंशन लेगा? एक दो प्रश्न याद कोनी थे, मास्टर ने पीट दिया था। देख संदीप, तेरे पर सिर्फ कोई काम करवाऊँ मैं भाई? हाँ। कोई काम कोनी तन्ने करना है, सिर्फ पढ़ने का काम है। देख, इस खातर तो मैं भी तेरे साथ कोनी दूँ भाई, पढ़्या कर भाई। ठीक, आगे पढ़ूंगा। हाँ, और इस बात खातर रो है तो देख, गलत रो है। ठीक। पढ़ लेगा ना तो किमे काम आ जाए तेरा पढ़ाई भाई। ठीक है भाई। ठीक सै ना? ठीक। हाँ, अर इब तेरा भाई है ना, अर किसे प्रकार नू रोणा मन्ने पसंद कोनी संदीप। तू रो पड़्या ना, तेरा भाई का के बणा करे? ना, आगे बनेगा। हाँ, रोटी खा। ठीक। रोटी खा। खा ली रोटी, है? ठीक है। खा ली। खा लिए? और वो रोटी मंगा ली उस पे? ठीक है। हाँ, प्रकेश पे, ठीक? ठीक है। रोना चाहे, रो ना पाए, दिल कितना मजबूर है, किसे पता है, कौन बताए। मेरी भाभी के किसी और है, पर मेरा भाई मेरे खातर सोना है। मंजूर है। रोना चाहे इसा भाई जिसा मन्ने मिल रहा है, इसा सबने मिलियो। पाए, दिल कितना मजबूर है, किसे पता है, कौन बताए, रब को क्या मंजूर है। हे राम। के सखियां संग राधा भी खूब नाची रे, के सखियां संग राधा भी खूब नाची रे। हाँ बेटा। यो क्या है? यो रा है, रा। फिर तू ट्यूशन पर कोनी गई आज? ना पापा जी। क्यों? सब मन्ने चिढ़ावैं हैं। तन्ने चिढ़ावैं हैं? हाँ। वो क्यां तै? क्योंकि हमें नू कहेंगे, तेरा चाचा इतना है। तेरा चाचा इतना है? हाँ। कौन कह रे? बालक। बालक कौन है? वे ट्यूशन पे। ट्यूशन पे? ट्यूशन पे क्या करें? ना बेटा, नू नहीं कहा, तेरा चाचा है। हाँ पापा जी, मैं ना, मेरा और किते नाम लिखवा दो, मैं तो एकली चली जाऊंगी और मन्ने कोई डर कोनी लगता। जा। हे भगवान, इस समाज ने कौन सुधारेगा? भाभी। हाँ। एक कप चाय बना, सिर में चक्कर हो रहा है। ठा ली बैठे थे, सिर में दर्द होगा। एक काम कर, तू पोछा लगा ले। भाभी, ठा ली कड़े बैठा हूँ, पेपर की तैयारी करना है, अगला महीना में पेपर है। अच्छा, तो पेपर भी देगा के? हाँ, नू पेपर, पेपर दे देंगे, किते नौकरी का जुगाड़ बन जाए तो। इतने बड़े सपने देखे है तू, तेरी हाइट तो देख ले। के बेरा भाभी, सपने साकार भी हो जाए। सपने साकार हो रहे हैं। एक काम कर, तू किते पोछा पाछा उरे लगा ले, ठीक सै? घर का ही काम करे कर। लगा तू। हंस भी आ गई। ये भाभी, भाई, भाई, पोछा के यार करना पड़ेगा। ओहो, ये तो ठीक है, वो भाभी आगी तो क्षमा होगी। चलो। के करे, तोड़ दिया के? कहीं छोड़ेगा ना छोड़ेगा? भाभी, आप पिन टूट गया, देखा, कद गड़ गया था ये पाइप का। इतना काम ना कर, इतना नुकसान कर दिए तू। मन्ने के जान करके तोड़े भाभी, पोछा ही मारूं था। पोछा लगाऊं था। ये पोछा मारना तो नुकसान होने लग रहा है पूरा। ठाई साई मार ले फटाफट। घालूं भाई। मम्मी जी, मेरे भी कपड़े घाल दो। हाँ, मेरी वो दे ना, कुर्सी दे। दे, दे। ले, जल्दी दे। लिख दे। कौन सी पैंट पहना? और उड़ै शरारत नहीं करनी है। यो। ठीक सै के? इधर उड़ै शरारत करने लग जा। एक जोड़ी धर ली बेबे की, सारी धर ली। धर लिए? कपड़े सारे धर लिए? हाँ। संदीप। हाँ भाई। अरे, के बात, तैयार क्यों है? तैयार कित जाना था? कित जाना था? इसका के काम है तो उठा। तो फिर अपना के काम सै? हैं? काढ की फिर मैं? तो एक काम करो, इसने ले जाओ तुम। काम ना कौन जाना। मम्मी, चलो ना। मन्नै ना आवै शर्म, ठीक सै? गेल जा जित किते। घर का सदस्य तै शर्म आवै है, हैं? घर का सदस्य तै शर्म आवै तन्नै? एकला क्यूकर रह गयो? एकला के, सारी चीज बना के धर दी इस खातर, रोटी बना के धर दी, सब्जी बना के धर दी, और दूध या दूध घाल जाएगा सांझ नै। ये दूध घाल जाएगा सांझ नै। तो अरे यो चाल पड़ा तो तेरे के आड़ लागे है। तो इसने ले लिया। जाओ तुम। भाई। तो तेरे बिना मैं क्या करूंगा उन्हें? तेरे भाई का ब्याह मैं उड़ै बता। तो थारा दिखा कोनी, तो मन्नै जाना, किसने जाना जरूरी? अरे यो बालक सै, यो अड़ै करै के गा? बालक सै। यो बालक है, देख, यो बालक सै यो। एड़ गेड़ नू लगा दे यो। भाई। मैं भी कोनी जांदा भाई। मेरी बात सुन, ना तू टाला ना करे, जा तू। मेरे पेपर हैं, मन्नै पेपरां की तैयारी करनी है, मैं कोनी जांदा। संदीप भाई, रहा कोनी जागा, एक दिन की बात सै, के बता, सवेरे। ना, कोई ना, चाचा आला छोरा नै लूंगा। कट्ठे पढ़ लेंगे हम दोनों जने। तो फिर एक काम करिए। के? इस कमरे में सो जाइए, उरे आराम से, कुआड़ कुआड़ बंद करके आड़ै सो जाइए, हैं? उरे के करना, सो का ताला लगाना इस कमरा का तो। ना भाई, मैं मेरा कमरा में सो जाऊंगा, और लाइट भी हम दो तीन, हैं? ठीक सै संदीप, ठीक सै। ठीक है, तो हम जाओ ना, मेरा हाँ, तो हाँ, चीज ठीक सै, तू कर ले काम। ठीक है। ठीक। तन्नै भी चैन कोनी पड़ै इसकी आत्मा दुखाण में, बल्कि पड़गी ठंडक। एक बात बताओ, इसने बहुत तुम चाहो हो, के बात सै? भाई है मेरा। भाई सै मेरा। ठीक सै, भाई है। जिस तरह तू दे दे, भाई का ब्याह में जाण लग राजी हो गए। तो और कुछ कोन्या? तू तेरी जगह है, ठीक सै। इस घर का यो भी हकदार है, कदे तू सोचती हो। के हकदार है? इतना नहीं चिढ़्या करें। के चिढ़ै तू इसमें? घर तै बाहर लिकड़ा है, जिन्नू कहा देख, तेरा देवर देख, छोटा सा है, देख, फिर छोटा सा है, इसमें, ना, इसमें के, इसका हाथ में है? इसने अपने प्यार की जरूरत है। आपां न्यू करांगे तो बाहर ने इसकी क्या हालत होती होगी? सोच एक बार तू, सोच दिन सांस दी। एक बात है, उरे पास में दे जाओगे कि चालोगे भी? चल। करया बंद इसका, कोई तो चोर ना ले जाए इधर। इसके पीछे ही दिखेगा बस। ले भाई, रोटी खा ले, फिर चाचा आला छोरा आ जाएगा, पढ़ांगे। ओ, ऊपर धरया था यार। इस पर चढ़ जा। बेबे, मजा आ गया, तो इसमें तो तू ही खेल। किसने दिया ये मोबाइल? कित तै ले है? मेरी मम्मी का है। अपना है? ये तो कोनी ले रही, इनकी भी मम्मी फोन ले रही होंगी। हो जाएगा यो खराब, ना सोच न्यू। फिर रुपये लगेंगे बिना काम के। ले दे मन्ने यो। मैं कौन से? तेरा मारूंगा, ले दे, ये खराब कर देंगी। छोरी, मोबाइल तोड़ दिया। मम्मी, चाचा ने मारी और ऊपर तै फोन फेंक दिया। फोन तो तू लेगी थी ना। आपने ना गेम खा, तू गेम खेल ले इस तरह। मतलब गेम। भाभी। हाँ। देखिए फोन का, बालकां ती दिया करे, तोड़ दिया। दिखा। देख। ये तेरे काम सै? मेरे काम क्यों? ये तो म्हारा बगा गी, मैं इस पहले था। ये तेरे काम है, छोरी का हाथ में फोन दे, सुहांदा कोनी दिखा, दे रखा है चीज। बालकां ती दिया करेंगे, नाजुक चीज हो ना री। देख, सारा टूट गया। ये तन्ने तोड़या है, तन्ने मारेगा फेंक के, तन्ने सुहावा कुछ? सोच समझ के करे, 50-100 की चीज कोनी, 2-2.5 हजार की थी यार। ओहो, अच्छा, तू खाओ चीज कोनी लागे तन्ने कुछ भी है। न्यू देखा कोनी करा, नुकसान हुआ है के? नुकसान देख रखे है, घणा ना बोला, ठीक सै? ले, तेरे फोन ने। रहने दे फिर, घणा नहीं बोल रहा है। घर में नुकसान हुआ तो बोलना भी नहीं। नुकसान अच्छा कद देखण लगा नुकसान करने। क्या दे, घर अपना है जब तो वो करे है, और बालक ले थे, वो छेड़े थे फोन ने। बस रहने दे, हो, कुछ भी कोनी सुहांदा मेरे पर, ठीक सै? सुहान वाली के बात है भाभी? तू तो वो है बस, कहूँ जब न्यू कह सुहांदा कोनी, न्यू कोनी। अच्छा, घणे कमाओ ने, तू तो घणी चिंता लगी ना। कमाण वाली वो कोनी कहंदा मैं, जिसा काम बणो उसा करण ला रहा मैं। के काम करे? मैं कहूँ कौन नाच का पुतला है? नाच का पुतला, मैं बस दो रोटी खाऊं, तब तो इन्ना मैं भी बाहर लागूं। अच्छा, तन्ने दो रोटी न्यू लागे सै, बनाने जोर पड़ा है, ठीक सै, बना खा ले कर तो इतना तो न्यू लागे, दो रोटी, दो रोटी करने लग रहा है। मेरा हक कोनी के भाभी, तब तो वो करण ला रही थी। अच्छा, के हक तेरा? तेरे पे है कुछ? तू कोनी मानना भाभी, ठीक सै, कितने कह ले तेरे ते। ये करवा दिया, 2.5-3 हजार का नुकसान है। तन्ने के है जी, चार का हो जी, पाँच का हो जी, दो का होया हो। तू कतरा करण लगे चिंता घर की? मगर आदमी कोनी चिंता करे मैं। तू तो आज ले ले उससे। तो थोड़ी बहुत शर्म हो ने कि तो कुआ जोड़ देख ले, ओंदे तो अपने माँ बाप ने खा गया, इब किस किस ने खाओगा? और चल जा उठ किते। छाती फूकण पड़या है। मैं जा रही हूँ। माँ, ए माँ, ए, तू मन्ने छोड़ के कित्ते गिर गई? मन्ने तेरी आज याद आई री मारी। ये दिन देखने पड़े जब तू याद करी री मारी। ए माँ। माँ, मैं मेरा ही घर में चोर हो गया है। माँ, मैं जीण तो छक लिया, मन्ने तू तेरे धोरै बुला ले री माँ। सारे खाने साफ कर देता हूँ। ठीक है। सुंदर। हाँ भैया। चीनी के भाव कर रखी है? चीनी भागी बा 40 रुपये। अरे, यो आइटम कड़ लिया? जो आ गया बेचारा भाई, दुखी आत्मा। ये ढाल का सर्कस में काम करया कर, कड़ पकड़ लिया? किसे ने कमा के भी खा लेने दिया करे। सर्कस वाला की यार कमाई कोनी दी। तुम्हारे वर्गा ने यार कि मैं सारा लाई जा बेचारा, इसे वो अपना। तू यार, तो पेठा ठा लेंदा, इसमें पेठा कोनी उठे, ये तो बड़ा पेठा हो से। तो पेठा ठवान के टाल कर देंगे। अच्छा, देखिए, गोभिया फूल बड़ा लग। भाई, बाबू जगह की मिले भी का? बाबू जनाएगा वो थोड़ा के। बाबू जी के उल्टा चला जा। अपना जितना में पेटा भर जाता, हम बोलो यार महंगे हो, के करां? वो रेहड़ी आला थोड़ा 10 रुपये बतावा, तम 40 बोलो हो। तम तो रेहड़ी आला के फंस के राजी हो। और? हैं? गांव वाला कोई ठीक देंदा हो ना बढ़िया चीज, वो ना लियो, रेहड़ी आला के चिपटेंगे। और? ले ली चीनी। तो दिखा यार, देखा तो के। दिए रख फाका इसमें। पांच चार दुकानां में चले जा, तन्ने लेण की जरूरत है कोनी चीनी। पर चेक तो करांगे ना भाई, वो मल्ली दादा की और हो। बस। बाथरूम कर आऊं एक बार। पर आड़े साइड में लैटरिन सै, उसमें चला जाइए, कदे किसे की दीवार धोरै मुँह देवा। ना, ठीक है जी। छुड़वा दे किसे भोगरा। भाई साहब। हाँ? तो आप दुकान में लगो थे ना? हाँ। सर्कस में? हाँ। डगर जा। सर्कस में रुपये भी मिले? रुपये मिले भाई। अच्छा। फिर मन्ने ले लेंगे? ले लेंगे, खूब राजी होगी। कड़े पावा फिर ये सर्कस? न्यू दिल्ली कानी चले जाइए। दिल्ली कानी? हाँ। ठीक। संदीप। ले पानी। संदीप किधर जा रहा? थारे तो पता करना गया। के? वो नौकरी खातर गया है। नौकरी खातर? और सुबेरे चला गया था वो तो। नौकरी खातर कित चला गया वो? मैं तो बता के ना गया कित जाऊँ, बस न्यू कह गया मैं नौकरी खातर जाऊँ। और कौन गया था मैं? और किसी को नहीं बताई मेरे तै। बिना पहचाने तो नहीं आई। ना टेंशन करो, आ जाएगा। आ जाएगा के? न्यू भी तो कोनी कित गया है। बेरा, मन्ने फोन करया था, बंद बता दी तो फोन उसका। तो चलो, सुबह मैंने देखा था, वो भी आड़े हांडण लग रहा था। आ जाएगा, फिर हो गया, खुआ है। बात कौन की कोनी। चल ठीक सै ले। माँ, माँ, तेरे तै इंसाफ मांगण आया हूँ। तेरी इजाजत बिना ना पत्ता भी कोनी हालता। माँ, बार बार नहीं, आज मैं घरां भी ताने सहन रहा हूँ। मेरे में ऐसा के कसूर है जो तन्ने मुझे के बना दिया? माँ, इंसाफ दे। माँ, माँ, इंसाफ दे दे, माँ। ए माँ, इंसाफ दे दे।